गाइस, निकलने वाला है। पकड़, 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 पकड़। हमारे एक लेडीज के ऊपर हमला करे और मौत हो गई। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर नया वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। और संगवारी हो, हमन जाने वाले हन सिंघड़गढ़। सिंघड़गढ़ जो कि कवर्धा क्षेत्र में है, और सिंघड़गढ़ में हमन एखर सेती जात हन काबर कि वहाँ एक ठन ऐसा डैम है, जेन डैम के नाम है मसनहा डैम, है ना। सिंघड़गढ़ के जो लोग मन हैं, वो डैम ला मसनहा डैम काबर कथे, हमन यही बात जाने बर जात हन। और कई झन ला पूछे हन, त हमन ला पता चले है कि जो सिंघड़गढ़ के जो डैम है, वहाँ ऐसे कई बार अनहोनी हो चुके हैं, कई इंसान के साथ कोई डरावना घटना घट चुके हैं, कई इंसान के वहाँ मृत्यु तक हो चुके हैं, जेकर सेती सिंघड़गढ़ के जो लोग हैं, ओला मसनहा डैम बोलथे और आसपास के सभी क्षेत्र में जो है, ओला मसनहा डैम के नाम से जाने जाथे, है ना। और वो मसनहा डैम में पहली का रहिस हे कि मसनहा डैम अच्छा खासा रहिस हे बोलथे, अभी वो डैम में कोई तरक्की नहीं हुई है। तो गाइस, वीडियो में अंत तक बने रहो और वो मसनहा डैम में अपन ला लेके जाबो कि वो मसनहा डैम कैसे है, है ना। और आप मन ला बताए के कोशिश करबो, दिखाए के प्रयास करबो कि जो मसनहा डैम जो एक कहा जात है, एक्चुअल में ओला का चीज बर कहा जात है, का वास्तव में वहाँ मसान मन रथे कि नहीं रहा है, हमन जाने के प्रयास करबो। तब तक बने रहो वीडियो में और वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो भैया, है ना। तो गाइस, हमन पहुंच चुके हैं सिंघनगढ़ में और यही गांव है और देख सकते हो काफी आदिवासी क्षेत्र है, है ना। आप मन देख सकते हो कि ये बहुत आदिवासी बहुल क्षेत्र है। तो गाइस, मसनहा डैम निकल चुके हैं अपन मन जाए बर और हमर तीन संगवारी है, आए बर। तो गाइस, बने रहो अंत तक के, मजा आही। गाइस, अभी हमन जात हन मसनहा डैम के खतरनाक मोड़ से और अभी अपन पहुंच गए पवन तरा गांव में। अब यहाँ से ज्यादा दूर नहीं है। देखो संगवारी हो, कितना नज़ारा है, बहुत अच्छा पहाड़ी क्षेत्र है, सुतिया पाट के पहाड़ी हरे बोलथे मतलब। त आज हमन सफर करे बर जात हमन मसनहा डैम, और हो सके त गोड़ हाथ सही रही, सुतिया पाट मंदिर घलोक जाबो हमन ह। अबे हमन आ चुके हवन, ये दे आप मन नज़ारा देख सकथो, यही वो डैम हरे। तो गाइस, अभी हमन पहुंच चुके हन बादू टोला गांव में और थोड़ा से रेस्ट ले हन, आराम करत हन हमन ह। यहाँ हमर दोस्त के जो है घर है, तो अभी चाय पानी पीबो, नाश्ता पानी करबो और एकर बाद हमन निकलबो, है ना। 1 बज चुके हैं और अपन मन सीधा जाबो ओकर बाद करना नाला डैम में। तो गाइस, जैसे देख सकत हो, और अभी हमन कुआं में जो है कछुआ देखे बर जात हन। हमन कुआं से केछुआ निकाले बर बहुत लंबा से आन और देख सकत हो कड़ी धूप में हमन ह बहुत प्रयास करत हन केछुआ ला पकड़े के। करबो भी प्रयास नहीं करत हन। और ओखर लिए हमन बहुत सारे सामान लेके आए हवन, जाली लेके आए हवन, बोरी लेके आए हवन, रस्सी लेके आए हवन। संगवारी हो, तो आगे देखथन हमन कुआं के पास जाके बताथन कि केछुआ कहाँ है, कैसे है। अब ये लइका ह एकदम परेशान हो चुके हे अपन राजमहल के दरवाजा ल खोलत खोलत। अब कुआं डहर चल के देखथन, कुआं में बड़े बड़े अजगर निकले कथे गा, त ये है सपेरा बाबू, जेला मैं भुलाए हूँ सांप धरे बर, जाने? पकड़ के ले जाबो हमन। अब ये बोरी वोरी धर के आए हुए हैं सांप पकड़े बर। बच्चा कुछ बोलना चाहत हे। और ये जो सामने जो लइका दिखत हे, लइका पिचका, वो ह यही देखे हे गा सांप ला, ठीक है। तो वो जो सांप है, ओला ये जो रेस्क्यू करे बर आए हे हमर सपेरा बाबू, का कहना चाहत हो बाबू? डर नहीं लगे सांप से? नहीं लगे मोला, डर वर तो बिल्कुल नहीं लगे मोला। काहे मैं बचपन से ही सांप से खेलत आत हवं मैं ह। हाँ। त वो दे लइका हवे कहाथे, चल तो देखथन। शांत रह बाबू, शांत, शांत। रेस्क्यू करे बर आ शांत रहो। संगवारी हो। अरे ददा रे, वही दे, वही दे, वही दे, वही दे, दिख गे। ये केछुआ नहीं पोर। तो सांप ला दिखा दे। ठीक है गाइस, पूरा दर्शक मन आ चुके हैं देखे बर। चल ना, कूद ना। सपेरा बाबू। सपेरा बाबू, अब थोड़ा कष्ट करो, तालाब में कूदे। लगात हूँ कि ओला कैसे पकड़ा जाए संगवारी हो, फिर समझ नहीं पात ना मन। तो संगवारी हो, दोनों सपेरा बाबू भिड़ चुके हैं मछली पकड़े के तैयारी के लिए, चोलिया टेकात हे। अब ये दे बड़े बड़े मछुआर, का कहना चाहत हस? कुछ बोल ना मछुआर। नहीं बोल सको। ये कुछ बोल ना मछुआर। बहुत प्रयास करत हन, दिमाग लगाए के बावजूद हमन ला, मतलब, बांस मिले हवे, लकड़ी मिले हवे, रस्सी मिले हवे, तो कोशिश करत हन हमन ह कि ओला जल्दी से जल्दी पकड़ सकन हमन ह। अब वो तो डाले के बाद पता चलही कि का होथे आगे प्रक्रिया में। सबसे पहले तो हमन ला ये जाली ला तैयार करत हन। तो सबसे पहली ओला पकड़े बर हमन जाली तैयार करत हन, ओकर बाद ओला डाल के देखबो, हैं, और पकड़ाथे कि नहीं पकड़ाए, बने रहो। गाइस, फाइनली अपन जाली तैयार हो चुके हे, ये दे, मस्त। और बस खाली ओला पकड़ के निकालना है अब, जो कि ये कुआं में है हमर मछरी। मस्त दिखत हे यार। ये बनाते हैं। केछुआ। तो गाइस, एकदम हलू हलू, हलू हलू, धीरे धीरे देखथन, पकड़ाथे कि नहीं पकड़ाए। पकड़ाथे कि नहीं पकड़ाए। चुप्पे चाप दीपक, चुप्पे, चुप्पे चाप। डूब गे, डूब गे, डूब गे, डूब गे, कति भगा गे। अच्छा, अभी निकले के बाद ओला चेक करे लगही कि निकलथे कि नहीं निकले। गाइस, निकलने वाला है। पकड़, पकड़, पकड़। पकड़, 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 पकड़। पकड़, पकड़ा। निकल, हाथ निकल गया, हाथ आ गया, आ गया, हाथ आ गया। धर, धर, दीपक, धर, धर। गोल, गोल, उठा ले। पकड़ा गे। तो गाइस, हमर कछुआ पकड़ा गे हे यार। ये दे, दे, दे। मैं नहीं धर सकूँ भैया, डर लगता है। अभी हमन निकल चुके हैं डैम की ओर और वीडियो में बने रहो और डैम ला दिखाबो कि डैम कैसन टाइप में है। और महूँ हा मतलब पहली बार जात हों डैम में, और डैम कैसन टाइप में है, काबर वहाँ एकदम ज़्यादा हादसा होथे, येला पता करथन, देखथन जाके। और वहाँ आना जाना भी मना है कि कोई इंसान अकेला जा नहीं सके, आ नहीं सके, है ना। तो अपन मन का करथन कि तीनों झन साथ में जाथन हमन, काबर सपोर्ट बने रही त हिम्मत बने रही गाइस, और अकेला जाबे त डर मर के राख हो जाबे डहर। अपन मन का करथन, सब झन साथ में जाथन। तो गाइस, यहाँ के व्यू आप मन देख सकते हो, काफी जबरदस्त है, एकदम मजेदार व्यू। संगवारी हो, सुतिया पाट महाराज बैठे हुए हैं, माता जी है। और यही डहर सुतिया पाट भी है बोलथे संगवारी हो, हम तो गए नहीं है सुतिया पाट में। बाकी अभी थोड़ा सा ये जो है डैम में जाके देखबो। ओहो, थोर पानी दिखत गा। होगा। दिखत दीपक? थोर पानी दिखत? हाँ, नजर के जात ले देख, नजर के जात ले देख ना भैया, जतना दिखत ना पानी, वो दे दीपक के हरे, ना दीपक? ये कहानी हरे। यहाँ रोड की स्थिति बहुत खराब हो चुकी है, देखो, यानी कि कई साल से रोड ऐसी खराब है। देख सकत हो, ये हरे करनाला मसनहा डैम। यहाँ के गेट ला आप मन देख सकत हो, बहुत खतरनाक लगत। संगवारी मन, हमन देखो, आप मन देख सकत हो, ये हरे करनाला डैम, जो कि कवर्धा जिला के अउ लोहारा ब्लॉक के जस्ट आगे अउ बिरोड़ा चौक, बिरोड़ा चौक के जस्ट आप मन सीधा आहू 10 किलोमीटर दूर, जेमा आप मन ह सिंघनपुरी गांव, पवनतरा गांव से जस्ट भादुतोड़ा गांव के आगे ये जो हवय, आप मन ला एक डैम देखे ला मिल जाही। और इतना सुंदर है डैम कि आप मन देख सकथो। जब मैं बचपन में आत रहेंव, जब स्टार्टिंग में शुरू में जब बने रहिस हवय, तो बहुत अच्छा खासा रहिस हे, काबर कि आसपास में दो तीन गार्डन भी एमे बने हवय, तो कुछ अच्छा नज़ारा रहे वो टाइम। लेकिन आज कुछ टाइम बाद देखथन कि एकर जो रख रखाव करने वाला जो इंसान मन, लोगन मन हे, थोड़ा से नहीं देख पात हवय, तो गार्डन वार्डन के जो स्थिति बहुत खराब हो चुके हवय। और देखो, मतलब यहाँ के जो पानी जो है, बहुत ही अच्छा खासा लेवल में अभी भरे हवय। पहले इतना अच्छा रहा है कि पूछो मत, कि यहाँ बहुत दर्शक लोग हैं, जैसे कि फेस्टिवल वगैरह हवय, जैसे कि अपना 26 जनवरी है, 15 अगस्त है, कुछ फेस्टिवल हवय, तो यहाँ टूर स्थल के नाम से मतलब प्रसिद्ध रहा है। यहाँ हर इंसान मन एक टूर के नाम से आए कि अगर आप मन फेस्टिवल के टाइम आहू ना गाइस हो, तो यहाँ मतलब भीड़ ज़्यादा नजर आने देखेंगे। लेकिन यहाँ पे अपन जैसे भी आहू, लेकिन यहाँ अपन गेट के थोड़ा सावधानी पूर्वक आप मन ह यहाँ देखे ल पड़ही, काबर कि यहाँ जो है बड़ा खतरनाक, यहाँ पर जो मंदरस भांवर बैठे, जेकर वजह से दो तीन हादसा भी हो चुके हवय। एखर नाम से एला मसना डैम के नाम से भी जाने जाथे। हादसा ये मेर संगवारी हो कि देख सकथो कि ये जो बने हवय, यहाँ पे इंसान जो है चल सकथे, फिर सकथे, वहाँ भी चल सकथे, फिर सकथे। तो वहाँ चलत रहिस हावय, तो पसीना के गंध से जो भांवर है एक लेडीज के ऊपर जो है ना भिड़ गए, हमला करे और डायरेक्टली जो नीचे में जाके ना वो गिर गए और फिर वही स्पॉट मौत हो गए। तो यहाँ जब भी आप मन ह घूमे के लिए आत हवो, तो वो सेंट वगैरह है, परफ्यूम वगैरह है, ओखर से बच के रहो आप मन ह। बाकी आप मन ला जानकारी कैसे लगिस दोस्तों? बाकी आप मन ह अधिक जानकारी चाहू तो आप मन यहाँ आके आप मन देख सकते हो, बहुत अच्छा नज़ारा है, टूर स्थल हवे। ये वो हरे कि जो गेट ला ओपन करथे ये मशीन से। यहाँ पे तीन गेट है नीचे, जेला आप मन जाके देख सकते हो। यही वो मशीन हरे जेखर द्वारा गेट ला बंद चालू करथे, जेखर माध्यम से बंद चालू होथे। और लगभग यहाँ से आसपास में 25 से 30 गांव ला यहाँ से खेती बाड़ी के लिए पानी मिलथे लोगन मन ला। जैसे कि गाइस आप मन देख सकत हो, नीचे साइड के जो है व्यू ऐसे है और ये जो गेट है ऐसा टाइप, वहाँ से ऊपर से एक रास्ता चले के और ऊपर ही यहाँ भटकथे कथे का। और यही हरे डैम के कहानी करनाला के, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग हमर खाली यहाँ तक रही। और वीडियो कैसे लगिस होही, कमेंट में जरूर बताहू। और वीडियो अच्छा लगिस हे तो एक लाइक जरूर करो और वीडियो ला शेयर जरूर करो भैया। और ऐसा टाइप के नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, ठीक है। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर बाय बाय।